बोलो सियावर रामचंद्र की। आप सबों से निवेदन, ताली में सहयोग प्रदान करेंगे। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। ताली बजाइए, सभी लोग से निवेदन है, जेकर जेकर हाथ हे, तुमन ताली बजाओ, जेकर जेकर हाथ हे। हाँ, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे सिया राम। शुरू से आखिरी तक सबो दीदी भैया मन से निवेदन है, ताली बजाइएगा। हाँ, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे सिया राम। बजाइए। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे सिया राम। गुरु मूरति गति चंद्रमा, सेवक नैन चकोर राम। हर घड़ी निरखत रहूं रामा, गुरु चरणन की ओर हो रामा, गुरु चरणन की ओर। बारि मथे घृत होई बरु राम, सिख ताते बरु तेल। बिन हरि भजन ना भव तरही राम, यह सिद्धांत अपेल। हो रामा, यह सिद्धांत अपेल। गौरी पुत्र गणेश को सुमिरौं बारंबार। कष्ट मिटे और विघ्न हरे राम, मंगल होत अपार। हो रामा, मंगल होत अपार। गौरी के लाला गणराजा, हाय दैया रे। गौरी के लाला गणराजा, तोला ऐसे मनावं राम। ये गौरी के लाला गणराजा, तोला कैसे मनावं राम। अरे, अरे। कैसे मनावं तोला, कैसे मनावं राम। कैसे मनावं तोला, कैसे मनावं राम। गौरी के लाल गणराजा तोला कैसे मनावं। भारत भर मा भादो महीना राम। ओहो, गली चौरा मा मनाए हो रामा। 33 कोटि देवता में रामा। तोरे पूजा पहली होथे हो रामा। मोरो लाज बचा जा गौरी के गणराजा। सब देवता के आनी बानी सवारी राम। रेगड़ा मुसवा सवारी हे रामा। सब देवता सुघर सुघर दिखे राम। कुम्हड़ा बरोबर पेट भारी हे रामा। मोरो लाज बचा जा गौरी के गणराजा। तारक दानव मार गिराए राम। तारक दानव मार गिराए राम। मोरो लाज बचा जा गौरी के गणराजा राम। जय काली कलकत्ता वाली, तोर वचन न जाए खाली। जय काली राम। जय काली कलकत्ता वाली, तोर वचन न जाए खाली। जय काली राम। माँ काली अवतरही, पापी मन के नाश ल करही। ये कलयुग माँ काली अवतरही, पापी मन के नाश ल करही। ओहो! एक दिन पाप के घाघेरी, एक दिन पाप के घाघेरी, ये दे दरिया जइसे छलकही राम कलयुग मा। ये मैहर माता शारदा अउ डोंगरगढ़ बमलाई, गंगा मैया झलमला मा गाँव के शीतला दाई। मैहर माता शारदा अउ, ओहो! ये मैहर माता शारदा अउ डोंगरगढ़ बमलाई, गंगा मैया झलमला मा गाँव के शीतला दाई। एक दिन पाप के घाघेरी, हाय, एक दिन पाप के घाघेरी, ये दे, ये दे, दरिया जइसे छलकही राम। तोला दुर्गा कहूँ कि माँ काली, चारों धाम मा तोरे हे पुजारी, ओ माता रानी। काम चढ़ावों तोला दर्शन दे दाई हो, काम चढ़ावों तोला दर्शन दे। पुजारी, ओ माता रानी, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे दाई हो, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे। आई आई वो, आई आई वो, आई आई वो। धिन ता ता ती ता ती ता धिन ता ता ता। धिन ता ता ती ता ती ता धिन ता ता ता। धिन ता ता ती ता ती ता धिन ता ता ता। आई आई वो। ज्ञान देवैया दाई, ज्ञान देवैया दाई, तोला कइसे मनावों? कइसे मनावों दाई, कइसे मनावों ना? कइसे मनावों दाई, कइसे मनावों ना? ए ज्ञान देवैया दाई, तोला कइसे मनावों? भैया, अउ दुनिया भर के मनखे हो राम, तोरे चरण में माथे लड़ा। आके जम्मो नवावय हो रामा। राम बनवास के कथा ल रामा। हरि अनंत हरि कथा अनंत राम। कहहि सुनहि बहु विधि सतसंग राम। ए, मोरो लाज बचा दाई ज्ञान देवैया राम। ओहो। आओ करें सब पूजा राम, आओ करें सब पूजा लखन सिया राम की जय राम। आओ करें सब पूजा लखन सिया राम जी के राम। राम जी के, हनुमान जी के राम। राम जी के, हनुमान जी के राम। दशरथ के लाला चारों धाम जी के राम। दशरथ के लाला, दशरथ के लाला चारों धाम जी के राम। मुरली बजैया घनश्याम जी के राम। आओ करें सब पूजा लखन सिया राम जी के राम। आओ करें सब पूजा लखन सिया राम जी के राम। आते अवध बिहारी के, सीता जनक दुलारी के राम आरती। जय हो। आरती अवध बिहारी के, सीता जनक दुलारी के राम आरती। आरती अवध बिहारी के, सीता जनक दुलारी के राम आरती। दरस दीन मोहन, खोलो केवाड़ी दरस दीन मोहन, दर्शन कारण। खोलो केवाड़ी दरस दीन मोहन, दर्शन कारण आए। दर्शन कारण आए न रामा, दर्शन कारण आए न रामा। दर्शन कारण आए न रामा, दर्शन कारण आए न रामा। बस प्रेमी मन सीताराम। दाइयो भैया हो, आज आपके गांव सनौदा, गोकुल, मथुरा, वृंदावन, अयोध्या कस लगत हे ना? कहना गा सिया राम। अवैया जवैया सबो बर मया अउ प्रशंसा के पुल बंधैया उद्घोषक महोदय जी लगा, कहो ना गा सिया राम। नीर क्षीर प्रकांड विद्वान निर्णायक गुरुजन एवं हमर कौआ जैसे आवाज ले पूरा सनौद में बिगरइया साउंड सर्विस वाले भैया, कहना गा सिया राम। करुणामयी ममता महतारी मन ला, दीदी मन ला, नान नान छोटे छोटे बाल गोपाल मन ला, इहाँ के बुजुर्ग सियान मन ला, श्री कृष्ण रामधुनी परिवार ग्राम तमोरा के नान नान रेमटा रेमटा टेपर्रा टेपर्रा लइका मन के डाले सत सत प्रणाम हे। सिया राम। धन्य हमर भाग दाई हो, जे आप मन के दर्शन करे के मौका मिले हे। हमन कुछु नहीं जानन, हमन सीखे बर निकलेन सिया राम, अउ आप मन के दर्शन पाके हमन धन्य हो गेन। कहना गा सिया राम। काबर रामचरित सत कोटि अपारा, 100 करोड़ रामायण हे, अउ हमर असन का जानबो गा? कहना गा सिया राम। हमर गीत संगीत बोली भाखा में गलती होही, अपन लइका समझ के माफी करहू गा। कहना गा सिया राम। अउ जतिक अभी तीजा ला हे, महतारी मन हा नवा नवा तीजा के लुगरा धर के आए, ते मन ला घोलन के पाँव परत हन वो। एक बार ताली बजा के खुशी ला कहो, ताली बजा के बजाहू मतलब समझ जाओ मैं खुशी ला कहा तो मैं। बोल माधव भगवान की। मैं राम कथा ल आधा ल मैं कहूँ, आधा ल तुमन कहू। कहना गा सिया राम। आओ दाई हो, धन्य हमर छत्तीसगढ़ महतारी, भारत माता के एक झन बेटी जेकर नाम हे छत्तीसगढ़। धन्य हे पावन गांव सनौद के माटी जेकर महिमा गजब अड़बड़। कहना गा सिया राम। मैं छत्तीसगढ़ी हर संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़ी हर संगी करथौं खेती किसानी राम। मैं छत्तीसगढ़ पानी पसिया पेज पी के हो, पानी पसिया पेज पी के पहावत हों जिनगानी राम। मैं छत्तीसगढ़िया संगी। आहा। जागो रे। ओहो। ओहो। ए छत्तीसगढ़ सिया राम। आहा। जिहाँ घर के मुखिया सिया राम, गर्मी के दिन म, आहा, मेड़ के तीरे तीर डिपरा ला खन के डबरा ला पाटत हे, एला कथे छत्तीसगढ़। सिया राम, जिहाँ सास अउ बहू में मया हो, देरानी अउ जेठानी में सुखता हो, जिहाँ भाई अउ भाई में प्यार हो, ओला कथे छत्तीसगढ़। धन्य हे छत्तीसगढ़ के महतारी के कोरा में हमन जनम ले। आहा, एकर सेती कथे का छत्तीसगढ़िया, बोलो दीदी हो, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। आहा, मोर बर गंगा, मोर बर जमुना, मोर बर चारों धाम किसानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानव मैं कभू सियानी राम। जियत जियत किसानी मरत किसानी, नइ जानों मैं कभू सियानी। पानी पसिया पेज पी के हो, हो, हो। पानी पसिया पेज पी के पहावत हों जिनगानी राम। मैं छत्तीसगढ़िया। ओहो। ओ सियाराम। अउ घर के गोसनी न सियाराम, अपन घर के कमइया बर, ओहो, टिफिन म बासी, अरे दैवो, बंगाला के चटनी, कच्चा मिर्चा, हमर छत्तीसगढ़ के पहचान हे, रापा, झउहा अउ कुदारी, टिफिन म बासी, अउ बंगाला के चटनी अउ कच्चा मिर्चा, एला कथे छत्तीसगढ़। मैं चाहथंव एक बार सब झन बोलहू, छत्तीसगढ़िया। कइसे टेंशन देथव? जोर से बोलो ना। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। बोलो पावन गांव सनौद की। सनौद गांव के माटी मा अमर कुरिया राम। गांव के दीदी दाई बहिनी बर अड़बड़ हे मोल किरिया राम। गांव के दीदी दाई बहिनी बर अड़बड़ हे मोल किरिया राम। पानी पसिया पेट पी के हो। पानी पसिया पेट पी के पहावत हों जिनगानी राम। मैं जय हो। हाँ, मैं छत्तीसगढ़िया। ओ भैया, अउ घर में हे नांग देवी भोरा पूजल जाथन राम। अउ घर में हे नांग देवी भोरा पूजल जाथन। नांग देवी भोरा पूजल। घर में हे नांग देवी भोरा पूजल जाथन राम। घर में हे नांग देवी भोरा पूजल जाथन राम। घर में हे नांग देवी। दाई ददा बैरी होगे, दाई ददा बैरी होगे, पथरा में पानी ला चढ़ात राम। हे! घर में हे नांग देवी भोरा। दाई भैया हो, आज के आयोजन के उद्देश्य का होही, एला पहिली समझन, तब हमर कार्यक्रम सार्थक हे। दाई मन बताहू, तुलसीदास रामायण ला काबर लिखे हे वो? तुलसीदास रामायण ला काबर लिखे हे? कोन हे लाल कपड़ा म बांधे बर कथे ते ह? रामायण ला पढ़ के अपन जिंदगी ला सफल बनाए बर कथे। इही ल कथे, जो न तरे भवसागर नर समाज अस पाई, सो कृत निंदक मंदमती आत्महन गति। मैं कथों मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, दिल में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। हर साल बेटा पैदल यात्रा बमलेश्वरी जात हे, हमर गांव के मन वो इहां के मन नहीं। हर साल बेटा पैदल यात्रा बमलेश्वरी जात हे दाई हो, घर में जाके देख, दाई ददा मन कोठा डाहन अलग खात हे, लेकिन बेटा हर साल पैदल यात्रा बमलेश्वरी जात हे। ये घरो घर के हाल हे सुखदेव, ये जमाना के उल्टा चाल हे, ये जमाना के उल्टा चाल हे। आवा मिले समय में आप ले चलबो। हमर चर्रा वाला भैया मन किहिस का, रामचरित मानस के प्रथम समान बाल कांड, अउ आप हमन ले चलथन आप मन ला अयोध्या कांड। भगवान राम के 14 साल के बनवास काबर होइस, अउ 14 साल काबर, 12 साल हो सकत रिहिसे, 13 साल हो सकत रिहिसे, लेकिन 14 साल काबर? सिया राम। ओ मन भावन लागे रामा, ए सुहावन लागे राम, ओ मन भावन लागे राम। मन भावन लागे रामा, ए सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। गाँव के अलियन गलियन हा मन भावन लागे, मन भावन। ओ भैया, अउ महाराज दशरथ के अउ चार झन बेटा कहूँ राम, चारों भैया कहूँ। अरे हो, महाराज दशरथ ल गा चौथापन में चार झन बेटा मिले रिहिस दाई हो, अउ चार झन बेटा के नाव रिहिस हे, तेला आप सबो झन जानथो। मैं चाहथों कि आप मन बोलो, चलो राम, बोलो ना वो, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। मैं रामायण ला प्रैक्टिकल करवात हों सिया राम। पहिली के दाई ददा मन अइसने वाला नाव रखे, अउ आजकल कइसन नाव रखथन वो? गोलू, मोलू, पप्पू, चप्पू, मोंटू, सोनू। ए कोई नाम हे? कुकुर बिलई बरोबर। अउ चारों भैया आज राजभवन में कहूँ राम गेंद खेलत हावे। भैया मन कथे, भैया गेंद के खेल ला खेलत खेलत असकट लाग गे, चल दूसरा वाला खेलबो। भैया मन कथे, का खेल ला खेलबो? का, हाँ, ए वाला खेलबो, आँखी मुंदौला। आँखी मुंदौला में भारी मजा आथे। काबर बताओं? कपाट के सैंद में, पेरा के ओधा में, बखरी में, पठौवा में लुकाय के मजा आथे। हाँ, अउ खेले बर तो खेलबो, एक ठो समस्या हवे राम, दामा कोने दिही। भैया शत्रुघ्न, चल तोर आँखी ल पहिली टोपरा बांधबो। शत्रुघ्न कथे, वाह, जब पाथो तब वाह, हमरे दामा लेथो अउ। कइसे करबे भैया, छोटे भैया बर गजब मया होथे। शत्रुघ्न के पारी लग गे, भरत के पारी लग गे। लक्ष्मण भैया के दामा आज लगे हवे राम, राजभवन मा कहूँ राम। दाई हो, लक्ष्मण के दामा लगे हे। अउ लक्ष्मण काकर बेटा हे वो? कोरम सिला कथे हे। ए लक्ष्मण हा काकर बेटा हे? हैं? कोन खोरबाहरिन कथे हे? ए हा ना खोरबाहरिन के बेटा हे, ना रमशीला के बेटा हे, ना सुमित्रा के बेटा हे। धोखा मत रहो। जतिक रामचरित मानस में दिखत हे चकाचक, ए मन असली एको झन नो हे, फोटोकॉपी हे। एला कथे शेष के अवतार। पढ़इया मन जानथे शेष काला कथे सिया राम। काला कथे? जोड़े ले बढ़े नहीं, घटाए ले घटे नहीं, गुणनफल में जाए नहीं, भागफल में आए नहीं, ओला कथे शेष। सिया राम, ए हरे शेष के अवतार। है कहूँ तो नहीं है, नहीं कहूँ तो है, और है नहीं के बीच में जो कुछ है सो है। अउ लक्ष्मण भैया के दामा आज लगे हवे राम, राम के दामा कहूँ। दाई हो, महाराज दशरथ के के झन रानी वो? कोन 30 झन कथे ते ह? 30 झन नहीं, कतिक? 703 रानी। ओमे मुख्यतः तीन झन, माता कौशल्या, माता कैकेयी, माता सुमित्रा। कहना गा सिया राम। माता कैकेयी नहीं, राजमहल में बैठ के लइका मन के खेल ला देखत हे गा। कहो ना गा सिया राम। अउ कथे, "अई देख तो बहिनी हो, चौथापन में चार झन बेटा मिले हे वो, कतिक सुघर खेलत हे दाई, तोर लइका मन ह वो।" ओ हो हो, कहना गा सिया राम। संतों, जे महल में माता कैकेयी बैठे रहय, उही महल में खोजत खोजत, टमड़त टमड़त राम हा माता कैकेयी के आँखी ला हबरा डरिस गा। कहना गा सिया राम। सिया राम के गा भैया, मेला लगे हे सिया राम के। सिया राम के गा भैया, मेला लगे हे सिया राम के हो राम। मेला लगे हे राजा राम के, हाय मेला लगे हे राजा राम के राम, मेला लगे हे राजा। मेला लगे हे राजा राम के, हाय मेला लगे हे राजा राम के राम। राम के, सिया राम के गा भैया, मेला लगे हे राजा राम के हो राम। माता कैकेयी कथे, "कोन अस रे, परलोक हे नहीं तो, अपन हाथ ला हटा ना।" राम कथे, "माँ, का तोला एक वचन मांगहूँ, मोला दे सकथस?" माता कैकेयी बोले, "सिया राम, तीन लोक 14 भुवन, जो वस्तु होय प्रिय तोही, मांगहु सुत देहु मही, कसम सुहाग की मोही। बोल बेटा, तोला तीन लोक 14 भुवन में का चाहिए?" कहना गा सिया राम। राम कथे, "माँ, मोला कुछु मत देबे, लेकिन एक वचन दे, जब पिता श्री महाराज दशरथ मोला राजा बनाहूं कही ना मैया, त ते मोला 14 वर्ष के बनवास देबे, 14 वर्ष के बनवास, 14 वर्ष के बनवास।" माता कैकेयी कथे, "कइसे करथस बेटा? मैं तोला घर से निकाल दूहूं बेटा, कैकेयी बदनाम हो जाही। राम, ये काम ला नी कर सकों।" राम कथे, "माँ, औरों के हित जो मरता है, औरों के हित जो जीता है, उसका हर आंसू रामायण, हर कर्म ही गीता है, हर कर्म ही गीता है।" कहना गा सिया राम। माँ, जगत के कल्याण के खातिर ये काम करे ल पड़ही। आप मन के ध्यान पटल में रखहूं प्रेमी सज्जनों, भगवान राम के मर्जी के बिना पत्ता नी हिल सके, तो का भगवान राम के मर्जी के बिना ओकर बनवास हो सकत रहिसे? कभी नहीं। कहना गा सिया राम। तब माता कैकेयी कथे, "हव रे बेटा राम, मोरो नाव कैकेयी कहत लागे रे, ते 14 वर्ष के बनवास कथस ना, मैं तोला 14 वर्ष के बनवास दे के रहूं।" सिया राम के गा भैया, मेला लगे हे राजा राम। मेला लगे हे राजा राम के, मेला लगे हे राजा राम के हो राम। ओह, ये मेला लगे हे राजा राम के, मेला लगे हे राजा राम के हो राम। राम के, सिया राम के गा भैया, मेला लगे हे राजा राम के हो राम। आज किरिया कसम खवा के राम हाथ ल छोड़ दिस। प्रेमी सज्जनों, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न के उमर बड़े बड़े बाढ़ गे दाई हो। चार झन बेटा के चार झन बहू। कोन कोन? सीता, उर्मिला, श्रुतकीर्ति, मांडवी। महाराज दशरथ अयोध्यापुरी में सुंदर राजपाट ला चलावत हे जी। कहो ना गा सिया राम। आज अयोध्यापुरी के नर नारी मन खुशी मनात हे। का चलो महाराज दशरथ के जीवन में चार बेटा अउ चार झन बहू आगे। कहो ना गा सिया राम। छत्तीसगढ़ के भुइयां मा राम सिया, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे हो राम। छत्तीसगढ़ के भुइयां मा राम, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे हो राम। भैया। छत्तीसगढ़ ल कहिथे भैया धान के कटोरा राम। महाराज की जय हो, महाराज की जय हो। आयुष्मान भव। महाराज दशरथ आसन ग्रहण करत हे गा, कहो ना गा सिया राम। प्रेमी सज्जनों, महाराज दशरथ भरे दरबार में दर्पण देखथे, देखिस का? दर्पण में देखिस का? कांच के दर्पण में अपन चित्र ल देख सकथन सज्जनों, लेकिन श्रीमद् रामचरित मानस में हम अपन चरित्र ल देख सकथन। ए हमर चरित्र देखे के दर्पण ए, तेकर आयोजन में आज अपन अपन चरित्र संवारे बर अतिक बड़े महायज्ञ होवत हे। कहो ना गा सिया राम। दर्पण में देखिस का महाराज दशरथ हा? श्रवण समीप, अउ श्रवण समीप भये सित केसा, भये सित केसा। श्रवण समीप भय सित केसा, मनहु जरठपन अस उपदेसा। अइसे लागत हे कि मोर उमर बिल्कुल कम हे, चौथापन नजदीक हे। उही समय में मंत्री मन के साथ बइठे रहय, वही ग समय में अउ सुमंत महाराज पहुंचत हवे रामा, पहुंचत हवे रामा। प्रेमी सज्जनों, ओ अयोध्या ए, जिहां यज्ञ पूजा, यज्ञ हवन होथे। कहो ना गा सिया राम। महाराज की जय हो, महाराज की जय हो। आज सुमंत जी महाराज चक्रवर्ती सम्राट दशरथ ला पत्र देवत हे गा, कहो ना गा सिया राम। पत्र में लिखा है, लिखना समाचार मालूम होके भरत और शत्रुघ्न को उनके ननिहाल भेजने की कृपा कीजिएगा। कहो ना गा सिया राम। जाओ सुमंत, भरत और शत्रुघ्न के ननिहाल जाने के लिए उचित प्रबंध करा दिए जाए। जो आज्ञा महाराज। कहो ना गा सिया राम। मानस प्रेमी श्रोता समाज, एती महाराज दशरथ मन में बात सोचिस का, क्यों ना राम को राजा बना दिया जाए। कहो ना गा सिया राम। राम राजा बन जही तो मोर जिम्मेदारी कम हो जही। काबर जनता मन के मांग हे कि राम राजा हो, ए मन में बात रखत हे गा, कहो ना गा सिया राम। अब ये मन के बात ल लेके आज मंत्री मन के साथ गुरु वशिष्ठ के आश्रम में जावत हे जी, कहो ना गा सिया राम। गौवा के चरैया मन मोहना ए राम, बंसी के बजैया नंद लाला। प्रणाम गुरुदेव, गुरुदेव की जय हो। आयुष्मान भव। कहो ना गा सिया राम। गुरु वशिष्ठ बोले, बोल बेटा दशरथ, गुरु वशिष्ठ के आश्रम में आए के तोर उचित कारण का हे बेटा? कहो ना गा सिया राम। महाराज दशरथ कथे, गुरुदेव, मैं चाहत हूं कि राम ल राज तिलक दे दिए जाए। गुरु वशिष्ठ बोले, वेग विलंब न करय नृप, साजय सब समाज, सुदिन सुमंगल जब ही, राम होहि जुबराज। कहना सिया राम। ए ग्रह नक्षत्र तिथि बने बने हे बेटा, तोर बड़े बेटा राम राज तिलक दे के लायक होगे हे बेटा। जा, काली राम के राज तिलक करना हे दशरथ, राज तिलक के तैयारी कर। कहना सिया राम। जो आज्ञा गुरुदेव। गुरु के बात ल सुन के हो राम, राजा ये खुशी मना। महाराज की जय हो। महाराज दशरथ के मुंह से निकलिस पहली शब्द, कल। कल अवधपुर की गली चौराहे पे हाक लगा दो, तोरण फटाका सजा दो, कल राम को राज तिलक देना है। अवधपुरी के गली में कहू राम, सुंदर ये खुशी मना। सुनो, सुनो, अवधपुर के नर नारी मन सुनो, संग में ग्राम सनौद के समस्त ग्रामवासी मन ला झारा झारा नेवता हे हो। काली बड़े फजर दशरथ के बेटा राम ला राजा बनही हो। एकर साथ साथ कोटा में शक्कर आहे, छोड़ाए बर चलत जहू हो। अरे बाप रे, मंत्री मन के ठेस ल मत पूछ। अवधपुरी के महल में हो राम, तोरन पताका गुथी। मंत्री मन के ठेस ल मत पूछ, पाछू डहन घोर। एती ओती चारों कोती कहूँ राम, तोरन पताका गुथन लागे राम। विप्र धेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु रामा, माया गुण गोपाल। जब जब होई धर्म की हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी। तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। अवघट दानी भोले बाबा कहूँ राम, डम डम डमरू बजा। आहा! ना रहे बर छइहां हावे, ना चाबे बर दाना, जंगल जंगल घूमत रथे ये पगला दीवाना। अवघड़ दानी भोलेनाथ कैलाश पर्वत में जाके धुनी ल रमावत हे जी। कहना गा सिया राम। मुड़े मा बिराजे हवे गंगा मैया राम। मुड़े मा बिराजे हवे गंगा मैया राम। चंदा हा बरत हे राम। चंदा हा बरत हे रामा, चंदा हा बरत हे रामा, चंदा हा बरत हे राजा राम। बोलो शंकर भगवान की। हो गंगा। गंगा निकले अउ तोर जटा ले मनखे मन ला। एक बार ताली बजा दो, गंगा मैया प्रकट हो गए। बोलो गंगा मैया की। मनखे मन ला अउ तारे बर तोर जटा के गंगा हा गंगा सागर हो गे राम। तोर जटा के गंगा हा गंगा सागर हो गे राम। गंगा जय गंगा निकले ओ जटा ले, मनखे मन ला तारे बर, मनखे मन ला तारे बर, ओ जटा के गंगा, गंगा सागर हो गे राम। ओ जटा के गंगा, गंगा सागर हो गे राम। जय हो। प्रेमी सज्जनों, अवघड़ दानी भोलेनाथ के तपस्या भंग हो गे। तीसरा नेत्र खोल के देखे, देखिस का? मोह सकल व्याधिन कर मूला राम, तिन ते उपजहि प्रतिकूल सूला राम। मानस प्रेमी संत समाज, जे दुनिया के ददा ए, ओला महाराज दशरथ बेटा समझ के राजा बनात हे। राम बन जही राजा, तो देवता मन के बज जही बाजा। ए समस्या के समाधान खोजे बर गा अवघड़ दानी भोलेनाथ कैलाश पर्वत ला छोड़ के चलत हे जी। कौन गा सिया राम। सावन बिन बिजली न चमके, हाय राम, अउ भादो बिन बरसा ना। माँ सावन बिन बिजली न चमके, राम भादो बिन बरसा ना बरसे। तो भैया, अवघड़ दानी भोलेनाथ कहो राम। तो भैया, सब देवता मन के आसन डोल गे हे। इंद्र लोक ले इंद्र ह कहो। अउ अपन अपन लोक ले चलत हवे राम। इंद्रलोक ले इंद्र देवता, ब्रह्मलोक ले ब्रह्म देवता, अउ ब्रह्म देवता चलत हवे राम सावन बिना। ओहो! कैलाश पर्वत में भोलेनाथ, इंद्रलोक ले इंद्र देवता, ब्रह्मलोक ले ब्रह्म देवता, अउ क्षीर सागर ले विष्णु हा कहो राम। प्रेमी संत समाज, देवता मन के एक ठो समस्या हे। का समस्या? कइसे सन खा गे वो? का समस्या हे? राम ह राजा झन बने, अउ तरवा ल धर के देवता मन गुने। कइसे करबो प्रभु, ते राजा बन जबे, देवता मन के काम ला कोन करही, रावण ला कोन मारही, केवट ला कोन तारही? उही समय के बेरा में अउ बीना बजावत नारद ह कहो राम। नारायण, नारायण, नारायण। तुमन सबो देवता हमर राम सत्ता देखे बर सनौत जात हो का? भगवान शंकर कथे, पगला गे हस नारद मुनि, हमन अपन समस्या म मरत हन ते ह। नारद मुनि कथे, आप बड़े बड़े देवता, का बात हे बताओ महाराज। कहने लगा, सिया राम। काला बताबे नारद, हमर मन के मुड़ पीरा उठे हे। राम ल राजा बनइया हे, राम राजा बन जाही, दुनिया डगमगा जाही। नारद मुनि कथे, बड़े बड़े देवता नान नान बात नइ जान सको, एकदम सरल हे। देवता मन कथे, का बात हे महाराज, का बात हे? कहने लगा, सिया राम। नारद कथे, ओ माता सरस्वती ला बलावव कथे राम। ॐ या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्मै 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 नमो। माता सरस्वती प्रकट होगे, देवता मन प्रणाम करे। माता सरस्वती बोले, कहो देवताओं, आप लोगों ने मुझे किस कारण से याद की है? कहने लगा, सिया राम। देवता मन कथे, का बताबे दाई, विपत्ति हमारी विलोकि बड़, मातु करे सोय आज, राम जाहि राज तजी, होहि सकल सुर काज। देवता मन चाहथन कि राम राजा मत बने, राम घर से निकल जाए। कहने लगा, सिया राम। प्रेमी संतो, माता सरस्वती बोले, ऊंच निवास नीच करतूती, देख न सकहि पराए भूती। देवताओं, मैं ये काम नहीं करूंगी। हाथ जोड़े देवता मन कथे, माँ, एमे जगत कल्याण के भावना हे, परमार्थ के काम हे। ऐसी बात है देवताओं, तो ठीक है, मैं अभी इसी वक्त अवध के लिए प्रस्थान कर रही हूँ। अउ देवता मन फूले बरसावन लागे राम। ओ शंखनाद होगे, फूल के वर्षा होगे, ताली के गड़गड़ाहट से बोलो, बोलो सियावर रामचंद्र की। सब देवता मन अपन अपन लोक में चलत हे जी। इंद्रलोक में इंद्र देवता, ब्रह्मलोक में ब्रह्म देवता, क्षीर सागर में विष्णु जी महाराज। कहना गा सिया राम। एती राम राज्य अभिषेक सुनि ही हरषे नर नारी। उहाँ के संगवारी मन गोठियात हे, भैया मंगलू, काय कंगलू, सुन तो, सुन तो, सुन तो, एक ठो बात सुने हस? काला जी? वाह, सनौद में नहीं, दू दिन के रामधुनी यज्ञ होथे भैया। हाँ, अउ दूसरा बात, महाराज दशरथ नहीं, अपन बड़े बेटा राम ला राजा बनाही जी, राजा। अइसन चर्चा गली खोर में चलत हे। अउ कथे, राम राज होवइया हे भैया, राम राज होवइया। ओह! ये! राम राज होवइया हे भैया, राम राज होवइया हे राम। बघवा बइला एक घात मा, बघवा बइला, बघवा बइला एक घात मा, मिलके पानी पिए हे राम। भैया मन कथे, भैया, ते रामराज, रामराज कथस जी, रामराज काला कथे? वाकिम दाई हो, रामराज काला कथे वो? रामराज कथे काला? रामराज आही कब? हर गांव में हर आदमी कोशिश करत हे रामराज आही। बहुत ही मार्मिक प्रसंग। मैं ह आदमी टाइप के दिखत ना वो, मैं आदमी टाइप के दिखत नहीं, आदमी टाइप के दिखत ना, लेकिन का गारंटी हे कि मैं आदमी हरों? अभी देखे हो बंगाल के घटना ला, है ना? एकर सेती कथों, इंसान अगर भगवान नहीं बने तो कोई गम नहीं, अगर इंसान इंसान बन जाए, भगवान से कम नहीं, भगवान से कम नहीं, भगवान से कम नहीं। दाई हो, चेहरा ल बनाए बर तो कतको ब्यूटी पार्लर हे, अउ आदमी ला आदमी बनाए बर एक ठो दुकान हे। वो दुकान मालिक के नाम हे का? तुलसीदास स्वामी। वो रामायण लिखे हे, वो आदमी ला आदमी बनाए के काम होथे, ओला कथे राम राज। सिया राम। बघवा बइला एक घाट में मिलके पानी पियइया हे। चलो चिंतन करन, कोन कोन ला विश्वास हे वो हाथ ऊपर करो। बघवा बइला एक जगह पानी पी सकथे? प्लीज। कोई विश्वास नहीं ना? अरे दादा रे, चलो मान लो बघवा बइला एक जगह पानी पी सकथे, महूं मानथों, लेकिन का एक झन महतारी के दू झन बेटा मन एक ठो घर में रहि सकथे? ए बहुत ज्वलंत प्रश्न हे। बघवा अउ बइला एक जगह पानी पी सकथे, लेकिन एक झन महतारी के दू झन बेटा मन पानी, का हमन इंसान अन जी? एक झन महतारी चार झन बेटा ला पोस सकथे, लेकिन चार झन बेटा ह एक झन महतारी ला नहीं रख सके। राम राज आही कब? हर आदमी चाही तब, तब कथे, अरे बघवा बइला, बघवा बइला एक घाट मा मिलके पानी पिए हीरा। जय हो। पियइया हे राम। अइसने अयोध्यापुरी में खुशी मनात रहे दाई हो, लेकिन का करबे, कभू कभू खुशी के समय में बड़ोरा आ जथे। का होते सुने ले आबे दीदी हो, होते सुने ले आबे दीदी हो। वाह, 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 वाह। हरि भजन ला सुने ले आबे राम। दिन दिन बीतथे बेरा के कांटा राम। हाय, दिन दिन बीतथे बेरा के कांटा राम। ये बेरा के कांटा दीदी ओ। हरि भजन ला सुन लिया। ए परेतिन असन दिखत हे ते कोन ए? कोन नानी हरे कथे ते हा? ये हरे महाराज दशरथ के मंझली रानी। कोन? माता कैकई के शादी के टिकान के गोदरेज। ये टिकान में आहे दाई हो, पहिली के राजा महाराजा मन अपन बेटी के बिहाव करे, अइसन मन टिके दास, दासी, हाथी, घोड़ा, ये टिकान में आए हे। संझा के समय निकलिस, मंत्री मन ला कथे, "का होत रे? बीने के नाचत हो, गावत हो, तोरण ला फटाका ला सजावत हो, अवधपुर के गली मा का होवत हावे रे?" दासी माँ, तोला पता नहीं हे, मैं का जानूं रे, सियान आदमी बेटा। दासी माँ, काली दशरथ अपन बड़े बेटा राम ला राजा बनही वो राजा। धनगा सिया राम। बने बात हे बेटा कहिके तरमिर तरमिर हड़बिड़ हड़बिड़ दासी मंथरा चलत हे। धनगा सिया राम। उही समय में माता सरस्वती देवता मन के बात ल मान के अयोध्यापुरी पहुंचत हे गा। धनगा सिया राम। माटी के सुघर गणेश मनाबो, 11 दिन ले मनाबो हो राम। माटी के सुघर गणेश मनाबो। माटी के सुघर गणेश मनाबो, 11 दिन ले मनाबो हो राम। घेरी बेरी बेरा नहीं तो आवे हो, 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 हो रामा। घेरी बेरी बेरा नहीं तो आवे, मन चाही फल पाबो राम, मन चाही फल पाबो। माटी के सुघर गणेश मनाबो, 11 दिन ले मनाबो। माटी के सुघर गणेश मनाबो, 11 दिन ले मनाबो। माटी के सुघर गणेश मनाबो, 11 दिन ले मनाबो। 11 दिन ले। प्रेमी सज्जनों, जे गली में दासी मंथरा जी रेंगत रहय दाई हो, उही गली में माता सरस्वती पहुंच गे, दासी मंथरा के मति ला फेर दिस। एकर एक बात अउ सवाल होथे, अयोध्यापुरी में कतको आदमी रिहिस होही, लेकिन काबर मंथरा के मति ल फेरिस होही, अहू बात सोचनी हे। कहना का सिया राम। अउ जेकर मति बिगड़ जथे दाई हो, ओला गलत काम ह सही अउ सही काम ह गलत। दासी मंथरा हड़बिड़ हड़बिड़ तरबिड़ तरबिड़ चले। कहना का सिया राम। कहाँ? माता कैकई के भवन में जाके भैंसा मुंदिहार कुन दरवाजा खटखटाने लगे। कहना का सिया राम। अउ कथे, हेलो, भीतरी के सांखरी ल खोलो, कोई चिटापोट कइसे नहीं बोलो, लइका नी सियान, कपाट को खोलो। कहना का सिया। माता कैकई कथे, कोन ए दई, अतिक रात कुन आके चिल्लात हे। जाके दरवाजा खोल के देखे, आई हाय, आई, यहाँ का टेंशन है। दासी माँ, ये दासी माँ, अपने अपन कइसे करथस दई? पहिली बने आवत रेहे, जावत रेहे, हाँसत अउ गोठियावत रेहे, भात बासी ल खावत रेहे, आज का होगे हावे तोला, संसो होगे मोला, तोर मुँह दिखत हावे जइसे बम के गोला, तोर चाल देख के धक धक करत हे चोला, ते जाबे मन भर में जहूँ तोला, तोर मन के बात ला बता दे मोला, तोर चाल देख के धक धक करत हे मोला, तोर मन में का हे बता दे मोला। हो! कहना का सिया राम। प्रेमी सज्जनों, नारी से देवता हारी। ए रोए के जो कला हे नी दाई हो, रोए के कला हे ना, दाई मन से ज्यादा भगवान भी नहीं जान सके रोए के कला हे ते हा। आंसू ही रथे, लेकिन दुख के आंसू, सुख के आंसू अउ कपट के आंसू, सब आंसू में फरक हे। कहना का सिया राम। अउ मैं अइसन दुख ला नइ जाने रहितेंव रे मोर पिला। मैं अइसन दुख ला नइ जाने रहितेंव रे मोर पिला। आहा! राजा दशरथ ला सब सिधवा हे कथे रे मोर पिला। अउ सिधवा मन के पेट म रथे बड़े बड़े खीला। आहा! तोर सउत के बेटा ला बेटी, अउ काली बड़े फजर राजा बना दिही रे मोर पिला। तोर बेटा ला बइला चरवाहा बना दिही रे मोर पिला। अउ तोर सउत हा राजमाता बन जही बेटी, अउ तोला कौआ हाकनी बना दिही रे मोर पिला। अउ तोला सुबह शाम कोटना में पानी भरवही रे मोर पिला। हमें का करी के का करी डारे रहितेंव रे बेटी, मैं जीते जी मर जतेंव रे मोर पिला। अउ कुबरी, काने खोरे कुबरे कुटिल कुचाली जानी, तिय विशेष पुनि चेरि कही भरत मात मुस्कानी। कुबरी, ते मोर बने घर में आगी लगाए बर आहस, अखफुट्टी, चरियहीन, चुगलहीन, तोर का बतांव रे, एक नरी ल धर के मुरकेट देंव का रे। वाह, वाह, वाह। प्रेमी सज्जनों, त्रेता युग में एक झन मंथरा रहिस हे, लेकिन ए कलयुग में न जाने कतिक मंथरा हे, ओकर से बच के रहो। घर में अउ जिंदगी में आगी लगाए बर बहुत हे। कुबरी, ते मोर घर में आगी लगाबे रे, का बतांव रे, आज के बाद दोबारा बोलबे नहीं, तोर कुबरी पीठ ला सोझिया दूहूं। धन सिया राम। मैं हा भरत से ज्यादा राम से प्रेम करथंव। आज ते मोर बनत घर ले बिगाड़े बर आहस। दासी मंथरा कथे, टार, कोनो बने राजा, चाहे कोनो बने रानी, हम जिनगी भर रबो दासी के दासी। धन सिया राम। लेकिन बेटी, मैं तोर बर मरत हंव। सज्जनों, ओसने सब कथे, मैं तोर बर मरत हंव। अपन अपन हाथ ला हृदय में रख के देखो सज्जनों, कोई काकरो बर नी मरे, सब अपन अपन बर मरत हे। सिया राम। बेटी, ओ समय के बात ला सुरता कर, नवा नवा आए रहे, महाराज दशरथ सन में लड़ाई में गे रहे, रथ के चक्का खीला निकल गे रिहिस, वो अपन अंगरी नी खुसेरे रहे। हव दासी माँ, कहना गा सिया राम। बेटी, ओ समय महाराज दशरथ का कहे रिहिस वो, दू ठन वरदान मांग ले कहे रिहिस दासी माँ, त मांगेस वो? नी मांगेंव दासी माँ। अरे पगली, ओकरे बर तो मैं मरत हों रे। तोर बेटा राजा बने, ते राजमाता बनबे, गोदरेज के चाबी ल मैं संभालहूं। ये कहना गा सिया राम। माता कैकई कथे, दासी माँ, एकर बर का उपाय हे? ते रोजना धर, महाराज दशरथ मनाए बर आही त दू ठन वरदान मांगबे। कहना गा सिया राम। पहिली वरदान, बेटी सुन, सउत भल लेकिन सउत के लइका भल नहीं। सउत के लइका जीव के जंजाल होथे, सउत के लइका जिनगी में काल होथे बेटी। मैं चाहथंव कि तोर बेटा राजा बने, अउ दूसरा, तोर बेटा भरत ला राजा अउ तोर सउत के बेटा ला 14 वर्ष के बनवास। अरे दोनों नैना हा बड़ा पापी हे राम, ये दोनों आँखी हा बड़ा पापी हे राम। जय हो। दोनों नैना हा बड़ा पापी हे राम, दोनों आँखी हा बड़ा पापी हे राम। ये दो, ये दे, ये पर के बनत ला नान नान आँखी हे, लेकिन का करबे, ये पर के बनत ला देख नहीं सहे राम दोनों नैना। इही ल बाबा जी महाराज लिखिस का, स्वारथ लागी अउ करहि नर प्रीति राम, अउ सुर नर मुनि के यह सब रीति। दाई हो, मतलब की यारी है दुनिया, कौन किसी का होता है, माया के फंदे में पगले अंत समय सब रोता है। पति और पत्नी में स्वार्थ है तो ये रिश्ता क्या कहलाता है? सास बहू में नी पटिस, हम आपके हैं कौन? ये दुनिया स्वार्थ में टिके है। भाई और भाई में स्वार्थ है तो प्रेम अच्छा है, बाप और बेटा में स्वार्थ है तो रिश्ता है। नहीं तो आजकल कतको बेटा है जे मन अपन ददा मन ल टपका दिस। ये सत्य है। नारी को क्यों जला रही है नारी, जल रही है नारी और जला रही है। पुरुष में शक्ति नहीं है जो नारी को जला सके। कहीं न कहीं हो सकथे मंथरा के रूप है। जो एक नारी दूसरे नारी जलाए बर तैयार हे। माता कैकई कोप भवन में जाके रोजना धरे हे। कहना का सिया राम। आज सांझ समय महाराज दशरथ खुशी खुशी राजमहल तरफ चलत हे। का में? मोर बेटा राम राजा बनही, मोर बेटा राम राजा बनही। कहना का सिया राम। आज माता कैकई दूसरा के बात में आके राजमहल में जाके सो गए कोप भवन में। कहना का सिया राम। महाराज की जय हो। कहो मंत्रियों, राजतिलक की तैयारी हो चुका है? जी हाँ महाराज, लेकिन एक बात सुने न महाराज। बोलो मंत्रियों। माता कैकई ल रिसा हे कथे। कहना का सिया राम। प्रेमी सज्जनों, महाराज दशरथ कथे, अतिक खुशी के मौका में अइसन हो गे। महाराज दशरथ तरमिड़ तरमिड़ हड़बिड़ हड़बिड़ चले कोप भवन की ओर। कहना का सिया राम। कैकई, हे कैकई, ते कइसे एकदम पगली हो गेस वो? काली बिहने कुन बेटा ल राजा बनाबो ते आके रिसा हस, ये अच्छा बात नहीं है। कैकई, बोल न वो, एको कनिक डोल न वो, तोर मन के बात ला खोल न वो, कुछ न कुछ बोल न वो। नहीं, अइसे सुते हे, जनो मनो आईसीयू में भर्ती हो गए हे, कुछ नहीं बोलत हे। आना राम से भेंट करा दूं, बोल सिया राम। आना राम से भेंट करा दूं, बोल सिया राम। ये आना राम से भेंट करा दूं, बोल सिया राम। आना राम से भेंट करा दूं, बोल सिया राम। सिया राम, आना राम से भेंट करा दूं। घेरी बेरी राजा दशरथ बोलत हे राम, लेकिन माता कैकई थोरको नहीं डोलत हे राम। माता कैकई तरमरा के उठत हे राम। अरे बाप रे, गोटारन जइसे आँखी मन दिखत हे राम। हे महाराज, कतिक मयारू बने हस। जब ले ताह तब ले कहत हस ना, मैं तोर से बड़ मया करथंव कैकई, मैं तोर से बड़ प्रेम करथंव कैकई। बने कही कहत होबे। महाराज, मैं तो कपट ला जान डरे हों, अंत कपट मन चाकरी, बातों में लवलीन, हीरा जइसे मिलना अउ भीतर मारिन चीर। संवरही के कहत होबे, ऊपर में राम राम अउ तरी म कसई। महाराज, मांगू मांगू मैं कहू पिया, कबहु न देहु न लेहु, देन कहू वरदान दुई, ते पावस संदेहु। भइगे, जब ले आंव तब ले कहत हस ना, दू ठन वरदान ला मांग ले, दू ठन वरदान ला मांग ले, आज तक दे हस, पालिश करत हस। बने कही कहत होबे। राम के कसम खा के कह महाराज, जेला ते मांगबे कैकई मैं दे दूहूं कहिके, तब तो ठीक है, नी तो काली कैकई के मरे मुंह ला देख लेबे। अइसे बात चलत हे सियाराम, मैं राम की सौगंध खाता हूं कैकई, मैं राम की सौगंध खाता हूं कैकई, मैं राम की सौगंध खाता हूं कैकई, जो तुम कहोगी मैं उसे देने के लिए तैयार हूं। कहना गा सियाराम। उत्ता धुर्रा माता कैकई दौड़त हे राम, 16 ये सिंगारी सजत हे राम। 16 ये सिंगारे सज के राम, राजा के ये तीर में जावत हे राम। भाई हो। महाराज दशरथ के सामने चले, छम छम छम। हे महाराज, आप कितने अच्छे हैं। त ओतिक बेला खराब रहिसे। ओसने दाई मन घलो कथे, हमर गांव के मन का, गोलू पापा एकदम हे न गा, गोलू पापा एकदम हे। कब तक, कब तक वो पांव में पायल हे, कनिहा में चाकर वाला करधन हे, नवा हीरो होंडा गाड़ी हे, 56 इंच के टीवी हे, गला में 50,000 के गुलबंद हे, त हमर घर गोलू पापा, हमर घर गोलू पापा। अब एक आध झापड़ दिन तहने झूठ बोले कौआ काटे, काली कौए से डरियो। मैं मइके चली जाऊंगी तुमको, मैं मइके चली जाऊंगी तुमको, यो राम झूठ बोले, ये है सच्चाई। तहने अदालत में पेशी म जा बेटा, हर महीने 5000 पटा बेटा। कहाँ गे फेर प्रेम? कहाँ गे प्रेम गा? नहीं हे। हाथ जोड़ के माता कैकई कथे का, सुनहु प्राण प्रिया भाव तजि का राम, देहु एक वर भरतहि टीका। ओहो, भरत को राज तिलक चलो दे दिया। माता कैकई कथे, अभी कहाँ महाराज, अभी असली बाँचे हे ना। दूसर बर मांगौं कर जोरी राम, अउ पुरवहु नाथ मनोरथ मोरी राम। अउ तापस वेष विशेष उदासी राम। तापस वेष विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। कैकई, मोर बेटा ला घर से मत निकाल कैकई। मैं राम के बिना नहीं जी सकों कैकई। अरे दुष्टिन, राम तो मोर आँखी के तारा हे कैकई, राम तो मोर प्राण के प्यार हे कैकई। मैं राम ला देख देख के जियत हों कैकई। दुनिया छोड़ दिही, मैं जी जाहूं कैकई, लेकिन राम मोला छोड़ दिही, मैं नहीं बाँचों कैकई। राम ला घर से मत निकाल कैकई। महाराज दशरथ रोवत हे, तड़फत हे। माता कैकई कथे, महाराज, बहुत दानी बने रहेस ना। अब रोवासी आथे। सुन, होत प्रात मुनि वेष धरी, जौन राम बन जाही, मोर मरन राउर अजस नृप समझे महाराज। काली बड़े फजर राम घर से नहीं निकलही। सुन ले, कैकई के मरना निश्चित है। सज्जनों, महाराज दशरथ बिना पानी के मछली जैसे तड़फत हे, रोवत हे। कथे, जल जाही जीव पापिनी राम के बिना, जल जाही जीव पापिनी, जल जाही जीव पापिनी राम के बिना, जल जाही। हाँ, राम के बिना गा भैया, राम के बिना, राम, राम के। राम, राम के बिना गा भैया, राम के बिना, राम। जल जाए जीव पाप नीर, राम के बिना राम। ओहो। कइसे करथव महाराज? कइसे, का होगे महाराज? सुमंत पूछे महाराज दशरथ ल, राजा दशरथ कथे, का बतांव सुमंत? कहना गा सिया राम। अरे फुटहा करम के फुटहा दोना राम, तेज गंवागे चारों कोना राम। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल गई राख राम। मैं दशरथ ऐसे जला, कोयला भयो राख राम। जा सुमंत, राम ल बुला के ला ले भइया, राम से मोर दर्शन करा दे भइया। कहना गा सिया राम। आज महाराज दशरथ ओकर पलरारी से राम राज के रोवत हे, तड़फत हे, फड़फड़ावत हे। कहना गा सिया राम। काबर सपना मोर अधूरा होगे, जे बेटा ला मैं राजा बनाहूं केहेंव। हे विधाता, ते कइसे समय ला पलटा के रख देस विधाता? ये कइसे होगे, का होगे? कहना गा सिया राम। राम ल देखे महाराज दशरथ छाती से पोटार के रोथे। हाय बेटा राम, हाय बेटा राम, हाय बेटा राम। दुनिया छोड़ दिही बेटा, लेकिन ते मोला मत छोड़बे। तोर बिना मैं नइ बाँचों बेटा, तोर बिना मैं नइ रह सकों। आँखी के तारा राम, प्राण के प्यारा राम, छोड़ के झन जा बनवास हो राम। आँखी के तारा राम, प्राण के प्यारा राम, छोड़ के झन जा बनवास। दाई ददा मन रोथे, लक्ष्मण भइया कथे, भइया, महूं जाहूं संग मा। राम कथे, माता सुमित्रा से बिदा मांग के आ जा लक्ष्मण। जगत जननी माता सीता कथे, पति देव, हे पति देव, जिया बिन देह ना नवारी राम, जइसे नात पुरुष बिन नारी राम। एकाही धर्म एकाही व्रत नेमा राम, काया वचन मन पति पद प्रेमा राम। राम लक्ष्मण सीता अवधपुर के धरती ल प्रणाम करे बर चले, अवधपुर के माटी ल प्रणाम करे। तुझ में खेले गौतम गांधी, तुझ में कृष्ण बलराम, मेरे देश की माटी तुझको सौ सौ बार प्रणाम। दाई ददा ला प्रणाम करे बर चले, सागर खोल गे, पर्वत डोल गे। दाई ददा मन कथे, हाय बेटा राम, हाय बेटी सीता, हाय बेटा लक्ष्मण, मत जा बेटा, मत जा बेटा, मत जा बेटा। बनवासी होगे। 14 बरस बर सिया बनवासी। बनवासी होगे, 14 बरस बर सिया राम। हे बेटा, आजा बेटा, हे लक्ष्मण, हे सीता, आजा बेटा, लहुट के देख बेटा। दाई ददा मन बिन मछरी के पानी जइसे छटपटावत हे, रोवत हे, गिरत हे, हपटत हे। सुन्ना होगे अवधपुर, रोवत हे राम, राम लखन सिया बन मा जावत राम, राम लखन सिया बन मा जावत राम। हे राम, हे राम। राम राम कहिके महाराज दशरथ प्राण त्यागे। हाँ बेटा राम। प्रेमी सज्जनों, ए हरे मोह सकल व्याधिन कर मूला, अउ तिन ते उपजै प्रतिकूल शूला। ए हे मोह सकल व्याधिन कर मूला। राम लक्ष्मण सीता ला रथ में चढ़ा के सुमंत जी महाराज अयोध्यापुरी से बाहर लेगत हे। आज अयोध्यापुरी के नर नारी मन सज्जनों घर के मुहाटी में बइठ के रोवत हे, माता कैकई ला गारी देवत हे, अरे दुष्टिन, तोर कारन राम ह घर से निकल गे। कहि ना गा सिया राम। करम के लिखा नहीं मिटाय गा, कतको चतुराई कर ले गा मोरे रामा, कतको चतुराई कर ले गा मोर। करम के लिखा नहीं मिटाय गा, कतको चतुराई कर ले गा मोरे राम, कतको चतुराई। हाँ, करम के लिखा नहीं मिटाय गा, कतको चतुराई कर ले गा मोरे राम, कतको चतुराई कर ले गा मोरे राम। करम के लिखा नहीं मिटाय गा, सुमंत महाराज ल कथे, रथ ला रोक दे भइया, हमला 14 साल पैदल बिताना हे। सज्जनों, राम लक्ष्मण सीता रथ ले नीचे उतरथे, अउ रथ भी हे माया के, अउ राम ला जाना जल्दी हे। कहि ना गा सिया राम। सुमंत ला कहिथे, सुमंत, ए रथ अउ घोड़ा ला वापस ले जा। सुमंत कथे, कइसे बात करथो प्रभु, मोला महाराज दशरथ कहिके भेजे हे, दू चार दिन, दू चार जंगल ला घुमा के वापस लाबे कहिके। कहि ना गा सिया राम। खाली रथ ला लेके जाहूं, अवधपुरी के नर नारी मन मोला पूछही त मैं का जवाब दूहूं? मैं खाली रथ ला लेके नहीं जाऊं। बरबस राम सुमंत्र पठाए राम, सुरसरि तीर आप तब आए राम। राम लक्ष्मण सीता आगे बढ़थे, कहाँ जाथे? गंगा के घाट में। अउ केवट ल कथे जी डोंगा वाले, सुन तो गा, रथ हाँकेउ है राम तन हेरि हेरिहि नाहीं, देख निषाद विषाद बस धुनहि सीस पछ ताहीं। केवट कथे, जेकर वियोग में दाई ददा मन रोवत हे, रथ में फंदाए घोड़ा रोवत हे, ओ माता पिता मन जीही कइसे? राम कथे जी, ए डोंगा वाले सुन तो गा। अउ का कथे? मांगी नाव ना, ओ मांगी नाव न केवट आना हो, केवट आना राम। केवट कथे, मैं तोर महिमा ल जानत हंव, तोर पांव के धुर्रा में जादू हे, अउ जेकर पास में जादू रथे, बबा जात ला टोनहा कथे, अउ बाबी जात मन ला टोनही कथे, ओकर से होथे बड़े वाला का सोधे, ओकर तीर म कोई नइ ओधे। त केवट कथे, नहकांव नहीं राम तोला गंगा के पार, नहकांव नहीं राम, नहकांव नहीं राम। तोर पाँव के धुर्रा में जादू भरे हे राम। तोर पाँव के धुर्रा में जादू भरे हे राम, बिना धोए पाँव ला मैं मानों नहीं राम। प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए पर भक्त का मान टलते देखा। कभी कभी भगवान को भी भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार प्रभु केवट के नाव चढ़े। राम कथे, भैया जल्दी कर, वेगि आनि जल पाय पखारू, होत विलंब उतारई पारू। केवट राम रजाय सु पावा, पानी कठौता भर ले आवा। सुन केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, पीसे करुणा ऐन चितय जानकी लखन तन। अति आनंद उमग अनुरागा, चरण सरोज पखारन। ए सब चरण पखारे के बाद में केवट ह डोंगा ल लेगथे प्रभु राम के पास में, जे दुनिया ला भवसागर से पार करथे। आज वो केवट के सौभाग्यशाली हे, जेन गंगा पार करत हे। कहे न गा सिया राम। आ प्रभु, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। मनइया होते त मनातेंव तोला मैं, जवइया होते त ले जातेंव राम। अवधपुर के गली म तोला घुमा लेतेंव राम। अवधपुर के गली म तोला घुमा ले। जय हो। ये रामा भजो सिया रामे हो रामा। बीच धार में डोंगा खड़े हो गे, लक्ष्मण भड़क के, "ए केवट, जल्दी पार कर।" केवट कथे, "हमरे डोंगा में बइठे बर हमरे से पंगा लेबे, चुपेचाप बइठे रह, अच्छा बच्चे हल्ला नहीं करते।" ए केवट कोन ए दाई हो, केवट कोन ए? हम सब केवट अन, हम सब केवट अन। अभी पितर बा खवइया हे, जे आदमी अपन पुरखा ल तारे के प्रयास करिस, ओ केवट हे। कथे, "मोर डोंगा में पेट्रोल नहीं हे।" ई कल एक ठो शुरू होय का, का मानथन वो? पितर पाख। राम केवट कथे, "मोर पुरखा मन ल पांच पसर पानी दे देते।" राम ह केवट के पुरखा ल पानी देवत हे अउ कथे, "तोल कइसे मनावंव पितर देवता, तोल कइसे मनावंव पितर देवता, ते सुन ले मोर गरीब केवट के नेवता, तोल कइसे मनावंव पितर देवता, तोल कइसे मनावंव पितर देवता।" कौआ बैठे छानी में, वो कथे, "हट, हम नी मानन जुच्छा पानी में।" बरा सोहारी चघा, मांगी बरबट्टी तोरई मखना, बंगाला चटनी के बने हे चखना, 90 रुपया किलो उरिद दार हे, सल्लग तिहार बार हे। महंगाई के सेती घर के मन होगे हलाकान तोर गीता, तोला कइसे मनावों पितर देवता, तोला कइसे मनावों पितर देवता, तोला कइसे मनावों पितर देवता। सिया राम। सिया राम गुह लखन समेता, उतर ठाढ़ भई सुरसरी रेता। आज केवट हा डोंगा ला खड़ा कर दिस, राम लक्ष्मण सीता ला ए पार से ओ पार नहका के केवट ला अविरल भक्ति के वरदान दे के विदा होथे। पीला बत्ती जल चुके हे, मैं 10 मिनट उपराहा समय ले डरे हों, ओकर ले क्षमा चाहत हूँ। एकरे साथ अपन वाणी ल विराम। बोलो सियावर रामचंद्र की। भजन। कभू जिनगी मा गड़ जही फांस। दाई हो, ए भजन ल ध्यान से सुनो, ए भजन का कथे? कभू जिनगी मा गड़ जही फांस, कभू लागे रे अंगरा के आंच। ओहो! कभू जिनगी मा गड़ जाही फांस राम, कभू लागे रे अंगरा के आंच। ये जिनगी मा भारी लागे, कचरा के भारी लागे, जिनगी मा भारी लागे, कचरा के भारी लागे, जइसे काया ले उड़ जाही सांस। जिनगी मा गड़ जाही फांस, दाई हो, कोई पीरा के जरे ल देखे का हो? पीरा के जरे ल देखे हस का, आँखी के पानी ल तौले हस का। पीरा के जरे ल देखे हस का, आँखी के पानी ल तौले। ओहो, सही बात हे। पीरा के जरे ल देखे हस का, आँखी के पानी ल तौले हस का। पीरा देखे हस का, आँखी के। धरम हा बांटा बांटे, करम हा रस्ता बांटे, धरम हा बांटा बांटे, करम हा बांटा बांटे, जइसे तौले तराजू में भांटा। कभू जिनगी मा गड़ जाही फांस, कभू लागे रे अंगरा के आंच राम। कभू जिनगी मा गड़ जाही फांस राम, कभू लागे रे अंगरा के आंच राम। कभू जिनगी मा गड़ जाही फांस राम, कभू लागे रे अंगरा के। बोलो लंबोदर भगवान की।